कोन हो गो? हमन वोट मांगे बर आहन। कोन हो रे रोगहा हो? कइसन नरियात हो तुमन ह? हमन अब वोट मांगे ला आहन, वोट। का किथस बेटा, सुनाय नहीं रे। हट बे, मैं बात करत हंव, साले ढंग से बात करे नइ आय, अइसने म कोन वोट दिही? हमन ह वोट मांगे ला आहन सियान, मोला माखुर पार्टी डहान ले विधायक बर चुने गे हे। भीख मांगे ला हो? अरे चाउर ह त नइ हे, कहाँ ले देंव? काली छोड़ाहूँ चाउर ला त देहूँ, काली आहू आय। अब तो माखुर पार्टी डहान ले चुनाव के टिकट तो मिलहीच हे, तेखर ले प्रचार शुरू कर देथंव ना, आखिर मोरेच बर तो काम आही। अकेल्ला जाहूं त मजा घलोक नइ आय, दू चार झन ला सकेलेच ला लगही। टूरा मन ला बुलाओं का, तिल्लाही तहू। उहू सारे जी छुट्टा मन ह त एकात कनिक नइ आय, 10-15 झन आही। फेर आदमी त लगही संग में, अकेल्ला जाहूं तहू नइ फबे। अरे, आगेस रे, तुहीच ला पूछत रहूं रे। काबर गा? मोर अतेक का काम पर गे तेन में मोला पूछत हस? अरे, मोला माखुर पार्टी डहान ले टिकट मिलइया हे विधायक बर, त प्रचार उचार करन लगबे। अरे, विधायक के टिकट मिलइया हे तोला, संग में हमू मन ला घुमा लेबे पोकी मंडल। अरे, ओखरेच बर तो पूछत हों तुमन ला, संग में घुमाहूं तुमन ला, प्रचार करहू। अरे वाह, हमन दोनों झन बस जाबो गा? अरे नहीं रे, दोनों झन बस नहीं जान, तोर जतना जी छुट्टा जी छुट्टा संगवारी हे ते मोला सब बुला ना, सब काम आही, अभी चिल्लाही सारे ला। अरे वाह, का बात बोलेस गा, ओमन तो उसने खोजत रहिसे जी छुट्टा मन ह, आज सही मौका मिले हे, बुलाय जाय ओमन ला। हाव हाव, सब ला बुला, जतना हे ततना, सब जाबो। हाव हाव। कइसे रे पाको, कहाँ जात हो तुमन ह? वाह, पोकी मंडल संग निकलेस आज। तोला का करे बर हे बे? हमन कहूँ जान। अरे साले लेड़पा, गड़बड़ा देबे का बे? इही मन ल लेगना हे सब चेला चपाटी। अरे हाव गा, मैं भुला गे रहूं। अरे पोकी मंडल ला टिकट मिले हे विधायक पद बर, ओकरे प्रचार करे बर जात हन, तहू मन जाहू का? वाह, कबे त काबर नी जाबो भाई। दिन भर के नाश्ता पानी, खाना पीना अउ शाम कुन आधा बर जुगाड़ दे त हमन दिन भर एकर संग घूमे बर तैयार हन भाई। वाह रे सारा जी छुट्टा हो, दिन भर तुमन ला नाश्ता करवात बैठी, प्रचार करना बे करही बे। अरे वइसन नहीं रे भाई पाको, टाइम टाइम में नाश्ता पानी, खाना पीना अउ शाम कुन के ते जानत हस, शाम होथे त हमन आधा मारथन, त उही ल कहात हे भाई। हाँ हाँ, ओतना ल त करहीच पोकी मंडल ह गा, टेंशन काबर लेथो, मैं थो, अगर ये नहीं पियाही मैं अपन जेब से पियाहूँ तुमन ला, टेंशन मत लो। वाह रे साले हो, प्रचार तो कर लो रे, तब तो खाहू पीहू। अरे बिना खाए पिए मजा नहीं आय ना, मैं तोला जितवात हों ते काबर टेंशन लेथस? अइसे प्रचार करहूँ, अइसे प्रचार करहूँ, जनता झन तो वोट दिही। अच्छा अच्छा ठीक हे, काय खाहू बता दो, ओही हिसाब से लाहूँ मैं। ले ना मंडल, तोर सन जइसे जमे तइसन ला लेबे, हमन ला खाए के काम हे। बने प्रचार करहू रे, जोर जोर से चिल्लाहू। अरे हाँ ना पोकी मंडल, ते काबर टेंशन लेथस? तोला जितवाए के जिम्मेदारी हमर ऊपर छोड़ दे। ले ना साले हो, देखत हों। ए, रुक, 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 इकरे घर ले शुरुआत करबो। चिल्ला रे पाको। मैं नी चिल्लाऊं भैया, सोटन ला कहा। त तेहा फोकट के खाए ला हस रे सारा, चिल्लास नहीं। अरे कोन हो गो? कका बाबा नाती पोता जोन हो, बाहर निकलो तो। वाह रे साले बइला, अइसने चिल्लाबे त कोन ह वोट ला दिही बे? ढंग से चिल्ला। अउ कइसे ढंग से चिल्लाहूं गा? नहीं, तीं चिल्ला ले सारे ला। ले रे भैया, जइसे चिल्लात हस तइसे चिल्ला। कोन हो गो? हमन वोट मांगे बर आहन। कोन हो रे रोगहा हो? कइसन नरियात हो तुमन ह? हमन अब वोट मांगे ला आहन, वोट। का किथस बेटा, सुनाय नहीं रे। हट बे, मैं बात करत हों, साले ढंग से बात करे नहीं आय, अइसने म कोन वोट दिही? हमन ह वोट मांगे ला आहन सियान, मोला माखुर पार्टी डहान ले विधायक बर चुने गे हे। भीख मांगे ला हो? अरे चाउर ह त नहीं हे, कहाँ ले देंव? काली छोड़ाहूँ चाउर ला त देहूँ, काली आहू आय। अरे भीख मांगे ल नी आहन सियान, वोट मांगे ला आहन वोट। चुनाव में मैं विधायक बनइया हों, मोला वोट देबे तब। अच्छा, वोट मांगे ला हो? काय काय ला हो? काय लाबो सियान? अभी प्रचार भर करत हन इसने, लेन देन बाद में होही। अच्छा अच्छा, ले त उही समय आहूं, अभी जाओ। ले होगे का पोकी मंडल, मोला गोठियाए नइ आय कहत रहिस, ले ते गोठिया हस त। ये बनही ना, आज नहीं त काली त बनही च गा। वाह, आज काली में का रखे? ढंग से बोले नइ आय, ते नेता कइसे बन जाबे, मोला समझ नइ आय। जय जोहार संगवारी हो, हमर ये वीडियो कइसे लगिस कमेंट में बताहू। अउ हाँ, लाइक, शेयर अउ सब्सक्राइब करे बर झन भुलाहू संगवारी हो। त अउ मिलथन अगला वीडियो में।